हैं? ते लोकू दद्दा है, ऐसी समझ लो का, सही सही बता तैने का उसे पट्टी पढ़ाई दे दुगइया? अबे तो जल्ली ने पट गई थी, मैं गई है। तो जमाई तो डोकरा बहुत बुरा है भाई, का मारा मारा तो लो नहीं है। सेटिंग का है? हाँ, तोए का पता है, ते नई बिटिया है, मोई कई सेटिंग है अबे। एक गाँव में है तो कई मों पे बता जाती, लइका बिटिया लुगाई सब। ते है तो ते अबे नई आई, ते मोए तजर्बा ना जानी है, मैं तो ऐसो मरवा डरा हूँ, नहीं तो मैं बताऊँ तो जा। का किए? का कर रही? देखा बैठे हैं। रोटी वोटी बन गई? हाँ, बन गई, बना रहा है, अब भूख लगे सो बना ले। कह रही काकी, वो तो बाजार नहीं गई थी तुम? बाजार कहाँ गई थी, एक लोकू दास है, डोकरा है, तो काका के एक को देखा तू, को देखा तू से मजाक करा, तू से मजाक करा। वो मताई है तो है, वो है ना एक नंबर को हुकना इंसान है। हाँ, बे ऐसे जहाँ देखो, एक को मजाक कर रहा है, को देख रहा है, वो को देख रहा है, और ऐसे उसे हंसी कर रहा है, उसे बात कर रहा है। कह रही काकी बाजार नहीं गई हैं? कहाँ गए बेटा, अब नहीं गए, जाने यहाँ है। अब सवेरे जे भी अबे नहीं गए बाजार। अच्छा। और वे है नहीं लोकू दास बे दद्दा का होते हैं। हाँ। तो वे एक और बाई है देखते, वो बाई को देखाते, उससे मजाक कर रहे, उससे मजाक कर रहे। तो हम उन्हें को देख रहे हैं कि जे देखो तो कैसे जे, हैं? जवान जवान बहुअन से मजाक कर रही है। हाँ, वो है आज चैपला सो। हाँ। रामधई काकी, हाँ। वो है ना काल के दिन मोए ते आ गा तो सो बतियाऊं लगो तो। हाँ, वो बताऊं तो लगे हूँ, ऐसे ही उनकी हेरन बुराई है। और जहाँ देखो जहाँ मजाक करत हैं। हेरन तो ऐसी हम तो टेढ़ो मुँह करके कर गए थे। तुमने तो सही करो तो। मुँह से खुद मजाक करन लगत है। हाँ। अब बताओ, मैं बहू कहाऊँ तो मुँह से मजाक करो चाहिए। वही तो कह गया है, जवान जवान है, जो नहीं देखा था कि नहीं, नहीं, बहुअन से बकाया बात करी। वो है ना, बहुत ही बेकार है। तो कह गया नहीं है उनकी। हाँ, वे तो जल्ली ने पट गई थी, मैं गई है। तो जमाई तो डोकरा बहुत बुरा है, भाई का मारा, मारा तो लो नहीं है। को जाने। तो स्वाद में बहुत बुरा लगला, मैं तो टेढ़ो मुँह करके कर गई थी। लोग यहाँ तो ये लानो सो फिरत रहत है गाँव तो में। कहे कि जवान जवान बहुअन से ऐसे ये लात है, बातें कर रहा और बोले आत है, तब मैं तो टेढ़ो मुँह करके कर गई थी। हाँ, और जौन वो बगल वाली काकी नहीं है, तुम नहीं? हाँ। बाद नहीं है दूसरी होता छोड़ पे रात। हाँ। ऊकी ओ लोकू दद्दा की तो दो जन की बहुत बनाता है। हैं? हाँ। हाँ, तो अगला को बहुत बुरा है भाई, तो हम तो भाई, हम तो मोला नहीं बोला था, हम तो टेढ़ो मुँह करके कर गई थी। तुम सही कहती हो, हाँ। जौन बा काकी है, हाँ। दतलू सी बा तो है ना, ओए से चिपकी रहत है, जब देखो बतिया बहुत बुरा है डोकरा। हेलो, अरे का हो रहा हो? तुम्हारे घर के बगल हो निकरे थे, तुमने देखो ही नहीं हमें। अच्छा, कोऊ गाँव की बातन में ना आए का, लोकू दद्दा का ऐसा वैसा थोड़ी है जैसा तुम समझाती हो, हैं? आओ, नंबर फीड कर लाइए, जो नौ फोन लवाओ हमने अपने लइका से। आओ, ठीक है। अबे आज नहीं हमें आप आने मिलबे। हाँ, हाँ। आओ, ठीक है। फोन आ रहा कौन को, रखिए तो ना। हेलो। अरे हाँ चंपा बाई, तुम्हारा का हो रहा हो? हाँ, हाओ तुमसे तो, अच्छा हम मिलबे आज, हाओ अबे आई तुमसे मिलबे। हाओ ठीक है, हाओ आई थे, आई थे। काकी मैंने सुनी कि ऊ लोग अंजन से है ना पिटा गाओ है। मैं तो एक दिन बाजार गई थी, तो मैंने कही गेल में कोटा देखो मैंने, मैं के कैसो आ जाओ डोकरा, ये लोगाने लोग आई दाती मारे हाँ। हाँ, वो कोटा तो रात है, हाँ, हमारा कोटा बस है, नहीं मैं है। तो बाजार गई थी, उसे देख चली गई थी मैं तो। काकी, तुम्हें और हाथ साफ कर देने थे, तुम्हें यहाँ एक दो मुक्का मारने थे अब मुंह में। मुक्का मार देती, जो अगर मुंह से बोलते तो मैं मार देती। हाँ, और मैं तो कनाव काट के कर गई थी मैं तो। मैं सही कोटा तरा भाड़ में जाओ। काकी, कोनो दिन मुंह से बोले ना, उसे हाँ। तो मार दे मुंह संगे। मैं तो आ जाओ, वो बता दे बेटा, मैं तो आ जाओ। हम का बता दे काकी, उनकी तो है ना गुना ही खराब है। अरे ऐसे बोले हैं तो भैया उनसे बचते रहे भी कहे, हम तो हमें बताए क्यों तो हम तो तुम्हारे संगे लग जाए भी हम। हाँ, वो है ना मुँह देख देख के घूरन तो लगाता है। हाँ, तो वही तो कह जा हमें बता दे तो हम सुधार दे भी ढंग से। हाँ। हमने तो कहीं भी देखो है भी तो गेल में जैसे हम जाई थी नहीं, कई जांगा कोटा थे भी तो। हैं? हाँ, वो कोटाता है, बहुत बड़ा है। ठीक है काकी, तो मैं जात हूँ घरे। हाँ, जाओ बेटा, मैं अब बता जो साजो बड़ा कहूँ के है नहीं, तो मुझे बता जो, मैं तो संगे लग जाए हूँ। हाँ, काकी। जाओ, जाओ बेटा, अब अच्छी तरह से रोटी बनाओ, अब कछु काम करो। हाँ, ठीक है। हाँ, जाओ। अरे दद्दा, कहाँ जा रहे? अरे, जात है तो तय ई मोहल्ला कूद जाओ, तू नए मोहल्ला कूद। मोहल्ला कूद तो जाए, बच के जाइयो। का हो गओ? अरे दो लोग आई बैठी थी, एक जो ना अबे नहीं शादी भई की नहीं, नहीं। हाँ, एक ठैया लुगाई है तो नहीं खूबसूरत सी काय। अब बात ही एक बुढ़िया बैठी थी। कौन बुढ़िया रे? अरे जौन ते देखत रहते हैं। ए, ऊ बुढ़िया उढ़िया हाँ देख रहा रे मैं, उने कछु कह दई हुइए सतर के, ऐसी नजर चली गई हुइए तो कह दई हुइए उने। अरे उने कह भाई, काते अच्छा मानने को चन्ने आपकी रे, देखो तो। हैं? हाँ। मैं देख लऊँ, मैं सुधार दूँ रे, कौन बुढ़िया? इतनी बड़ी बड़ी गाय देती, इतनी बड़ी बड़ी गाय देती, और जौन की अबे नई शादी भई ना, हाँ। नई लुगाई आई। हाँ, है तो एक ठैया है। बात काते हमें चटनी सी बांट देने। पहले ऊ नई लुगाई लो जे हो रे याद है, मिले वो चंपा से कैंसिल, पहले ऊ नई लुगाई हाँ सुधार हो जौन आई, और मैं ऊ डुकरिया हाँ सुधार हो, मैं देखत। कौन मिलबे जात तो? की दे, तो गले में नहीं ते जा। ते बाल बच्चों आए ते, ते जा, ई चक्कर में ना पाए, ते जा, जा, जा। तुम्हारी खिलाफ। हाँ, जा। बाल बच्चे आवे, तमन आवे, तो ई चक्कर में ना पाए गए। बाल बच्चे आओ, तमन। जा बैठी रह, नई लुगाई ना गए। मैं देखत के समूह बारे में उल्टो सीधो कह दई। ए, ते ज्यादा लुक फुक कर रही का है? काहे? ते कल्लू की डुकरिया से का कही मुँह बारे में, सही सही बता। कौन कल्लू की डुकरिया? हाँ, हाँ, कौन कल्लू की डुकरिया? अब कहाँ पता हुई है? हैं? ते लोग उधर दहा ऐसी समझ ला, सही सही बता तेने का उसे पट्टी पढ़ाई दे डुकरिया। हमारी बात है तो कछु भी हो, तुमसे मतलब हो, तुम इते कहाँ आ गए? हमें तो पता है तुम लोग अंजन की ठुकेला हो, ना चाहे ठुकते ही रहत हो। ऊ डुकरिया हाँ, तेने बताओ का ऊ डुकरिया हाँ, तू बताओ जाओ। उनने हमें बताओ तो। हम एक बार वहाँ कुटे थे, अरे तो लोगन की गलती से कुटे गए थे हम। रान तो दो लोगन जन की गलती, और बे माए लौट के नहीं, हमने है ना क्यों माई तुम्हें डरो देखो, होते डरे थे, कुटत हो, आओ, डरे थे। तो दारू पिए हुए, सो डरे हुए, नहीं तो हम ऐसे नहीं कुटे या लोगन से। हमारी ऐसी अफवाह फैलाई पूरे मोहल्ला में है तो। हमारा नाम फेमस है पूरे मोहल्ला में, लौंगू दद्दा के नाम से। रान तो दो, एक लुगाई ने तो बिल्ला ही बिल्ला दए थे, मुंह में ओलसा भी दए थे। का बिल्ला ही बिल्ला दए थे, बिल्ला दए नहीं थे, है तो हम हुआं लौट आवे गए थे, है तो बिल्ला। रान तो दो, एक दिना तो मैंने होते खेत पे तुम्हें डरो देखो तो एक लुगाई माए भी लगी थी और फुसा में मुंह पैर दओ तो तुम्हारो। अरे हाँ, ऊ तुमने गलत देख लओ हुइए। है तो कछु नहीं तो, है तो। वो तो बढ़िया, ऊ तो बात तो हमारी दूसरी सेटिंग आती थी, ठीक है ना? सेटिंग का है? हाँ, तो का पता है, नई बिटिया है, मोई कई सेटिंग है अबे। एक गाँव में है तो कई मुँह पे बता जाती, लायका बिटिया लुगाई सब। ते है तो ते अबे नहीं आई, ते मोए तजर्बा आना जानी है, मैं तो ऐसो मरवा डरा हूँ, नहीं तो मैं बता तो जा। तुम हमारे लो ज्यादा लुक पुक नहीं करो, नहीं तो हमने धोड़ा हो तुम्हें ढंग से, ठीक है? तैसे फूट जा तुम। ए, जो लुक पुक वाला डायलॉग में वही डुकरिया ने बताओ, ये लौंगू दद्दा को, पूरे फेमस होगा पूरे गांव में। हाँ, हाँ, लुक पुक तुम्हारा डायलॉग, चूल्हे पर आए हो, आगी लग जाए। मोरे बारे में जा डुकरिया, है कल्लू की डुकरिया, लुक पुक कर रही का ज्यादा है, तो आजकल की बहुआं ना सिखा रही मोरे बारे में उल्टो सीधो, डुकरिया हाँ भी मैं सुधार आऊँ का। ओ ना सुधार भेजे हो ना, सो तुम्हारी ढंग से सुधार जे हो। ए चल, मैं तो एक ऐसी बहुएं कई देखी, है तो ये आदमी उठवा ले जो ध्यान धर, ये लौंगू दद्दा को बहुत है चलता। हमारे आदमी उठवाबे चलो ना, सो तुम्हारे जे हाथ गोड़े लो ना बचन दे है। ए, भाग, भाग। अबे ना ये आई थे, सो नहीं मैं कछु बोला था, अबे ते मोहल्ला की ओए, तन से पूछिए, कित्तो डेंजर हो मैं। हाँ, हाँ, हमने सब सुनी ना, हमारी चप्पलें ही तो खात रहत हो तुम। ए, चप्पलें खाई हमने, जो हमारी सेटिंग है ना, उनसे खा लई हुई ये सेटिंग। हमने हमारी कई गाँव में बहुत सेटिंग है हमारी। हाँ, हाँ, सेटिंग, रान तो दो, भगो तुम इते से। मैं तो पहले वो डुकरिया हाँ सुधारवे जात, ते बाल बच्चू आए, मुँह सामने ठीक है ना, नहीं तो मैं सुधार देतो तो हाँ। हाँ, हाँ, जाओ। कैसो आए ढेरा सो कहूँ को, कहूँ हाँ देखत, कहूँ हाँ हेरत। इहाँ है ना ठुकने आए, अब चप्पलें मोए हाथन भी खाने आए। कैसो आगा जो वो इते मोए बाजू में खड़ो होगा ऊपर से, मोए यहाँ दो चार बातें सुना के चलो गओ। बस नहीं चलो, ये तो जेई सैंडल उतार के मुंह में धर देती। काय डुक्को? हाँ। हमें जो बताओ पहले, है तो ऊ नई बहू आई जा, उहाँ जो कीने बताओ कि हम कुटत रात। अब जैसे तुम्हारा चला थे, जैसे मैंने बताओ, मैंने कौन कछु और आगे बताओ। अरे तुम्हें तो नई बहुआ ना बताओ कि है तो लौंगू दद्दा कुटत रात बहुत चलता है, लौंगू दद्दा को तुम आप सामने खबर ना फैला दो। जैसे तुम्हारे चला थे, पहले ही से जैसे बताओ, मैंने हुआ तो कछु बताओ नहीं है। और गैल घाट में बहुए, ऐसो नहीं बोल रहे, आओ तो ऐसो ना बोलवे कहे। ठीक है, हाँ, लेकिन तो बूढ़िया हुआ है, जो जुआन जमाने बहुए हैं, बिटिया हैं, गैल घाट जाती, अपने घरे है, को निगाह ना डालवे करे। ठीक है। काऊ से बोलबे करे। ठीक है, ठीक है, रुको, जो वाला ज्ञान ना दो हमें, जो हमारे दिमाग में घुसता है। हम तो मैं तो सुना जात के ऐसे तुम गैल घाट कोटत है, ऐसो ना कोटबे करे कहूँ। हाँ, हाँ। अगर सुन भी लओ होए तो नहीं, नहीं, नहीं। सुनाई तो लावा तो मैंने, जब मैंने जवाब दे, नहीं तो मोय कहा बोलने तुम। हाँ, ठीक है, लेकिन उ नई बहू है ना, बताइयो, कहते हैं तो उ नई बहू है तो हम अकेले नई बहू है तो पहले तुम जब गैल घाट कोटत हो तो नई बहू है तो पहले ही पतो चल जात है। ठीक है, अब की बार मिले है ना तुम्हें नई बहू। हाँ। कहियो के है तो उ डोकरा सुधर गओ, अच्छे प्रेम से बोला तू डोकरा। हाँ, हम अब कह दे अभी क्या। कहियो ये सुधर गओ, बिल्कुल है तो मुँह से बोलबो नहीं आऊ दूंगा। अब तो सुधर जाए, जब गैल घाट कोटत हो तो घर में ने बहुएं पहले ही सुन लेती, तब गैल घाट कोटत हो तो वे तो जान ही रहे हैं। रुको, ठीक है, लेकिन उहाँ ना बताइयो अब काहे से। हमें काहे बताऊँ नहीं। अबे मोहल्ला में हो रहा हूँ, जाऊँ दिन नई नई बहुएं। सब है ना पतो चल जे है कि लोग उधर दे ऐसो हुआ है। हाँ। नहीं तो फिर मोई बेइज्जती ना हो जे है। हाँ, ना हो जे बेइज्जती, अब ना कहियो गैल घाट ना बोलियो काऊ बानी। ठीक है, हम हाँ, ठीक है, अब तुम ना बताइयो कहूँ, हाँ, हम ना बताबी। हाँ, अब हम जाइत है तब है। हाँ, जाओ। उ लड़का ने एक ने सुन लओ तो हम उन्हें बता दो, हमें औकात क्या है। तो लड़का ने कहूँ गैल घाट सुन लओगे, हमने नहीं बताओ। अच्छा। गैल घाट सुन लो। तबे तो डोको तुम भी मेट गई तबे, नहीं तो हमें पता तो मेट आई था। हाँ। हमें कहा मेट न काए। और जब तो बताओ, जब घर में पता तुम गैल घाट कोटत आदमी तो जो आते जब कछु गे तो गैल घाट आदमी तो जो है क्या होते। तो जान लेते, अरे वे तो लोग उधर दा कोटत है। तो बात तो नाम आए कि भी सुन रहा था, सुना ही ले हैं। ठीक है, लेकिन लोगन ने भाई, हाँ ना बताइयो, तुम तो अपने घर में के तो चाहे जा चालत रहा। हाँ, हम ना बताबी। हाँ, और जो कही? हाँ। जोन बहुआ तुमने बताओ है? हाँ। अबे वही से मिल के आए, बा तो हाथ जुअती है, दिखाती। हाँ। मालिक, हमने नहीं कही, हमने नहीं कही, ये तो हाथ जुअती बा, फड़फड़ा गई थी। हाँ, तो डराती कि हम पे ना घाले को, हम पे ना बोले। तो फिर तो डरे ही का। बा बहुत बड़ी कमजोर है, बा तो डरा गई है, हाँ। वही तो हमने लगा, हमारा बाल बच्चू है जी, हम पे कोना में जीत पाओ नहीं। हाँ, हाँ। तो जब भाई तो मैं डराते यहाँ है। ठीक है, तो हम जाइत है फिर। हाँ, जाओ। हाँ, इनसे डांट जो कह रही हो कि लोग उधर तब वैसे भी डेंजर है, उनसे जी ना बोले, फड़ा हम रोक देबी हम। हाँ। हाँ। ये आजकल की बाल बच्चू बहुएं हैं। हाँ, हाँ, से ऐसी तो कही कि अब ना बोलबे कही काऊ से। हाँ, अपनों जैसे समझदार है, अपनों की उम्र सेम है बिल्कुल। अपनों की उम्र एक जैसी, अपने बाल बच्चू हैं, उन्हें का ज्ञान है? उन्हें नहीं है ज्ञान, तो अपना तो है ज्ञान। अपन सोच समझ के चलबे करी। तो मैं बताऊं, मैं डुक्को है तो भाई एक नंबर की नागन थी, लेकिन मैं सुधार के आ गो ऐसी हाथ जुअती मुँह सामने के लोग कूदत तो तमैया, हम लोग हमैया डरा गई बात तो घुस गई। तो डराई जे है। और का? डराई जे है। ठीक है, तो मैं जात हूँ, यदि बता दइयो। नेगो जाओ। हाँ, अब जात हूँ मैं। हाँ। अब सही रहो रे, भाई लंबी लंबी फेंकी रे मैंने वो डोकैया के सामने तो, नहीं तो वो डोकैया तो मोई पूरी मोहल्ला में बेइज्जती करा दे है रे, गाँव गाँव, नहीं तो पूरे खबर फैल जाती। अब खबर फैलाए लोग उधर की जा वाली बात के वाह। हाँ, जुअती बा बहू, अब ऐसो के है, ई बहू की रुक जा। अच्छी, अच्छी है हो ना बदनामी, मैं देखत। फड़फड़ा तो गई थी, काहे डोकैया तो बताई जाओ, काहे ऐसो। तो भैया राम राम सब जन के, कैसे हो सब जन? बाकी सब बढ़िया है। तो वीडियो कैसे लगी कमेंट करके जल्दी बताओ, और जौन जौन ने चैनल का सब्सक्राइब ना करो हो, चैनल का सब्सक्राइब कर लो, ठीक है, और बेल आइकन भी दबा दइयो। लव you, bye bye, बहुत जल्दी नई वीडियो में मिलबी, ठीक है।